सुकमा म 3 लाख के इनामी नक्सली मन करिन आज आत्मसमर्पण। सुकमा जिला म 3 लाख रुपए के तीन इनामी नक्सली मन आज पुलिस के सामने आत्मसमर्पण कर दीन। ए विषय म पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बताइन कि जिला में नक्सली मन ला मुख्य धारा से जोड़े बर नरकोम पुना नरकोम अभियान चलाए जात हे, जेखर मतलब हे नई सुबह, नई शुरुआत। एखर मतलब ये हे कि कोई भी नक्सली अगर नक्सली गतिविधि ला छोड़ के समाज के मुख्य धारा में शामिल होथे, सरकार डहार ले न केवल सुरक्षा दे जाही, बल्कि ओला प्रोत्साहन राशि घलो दे जाही। सुकमा पुलिस और सीआरपीएफ द्वारा जिले में जो पुना नरकोम अभियान चलाया जा रहा है, उसके अंतर्गत तीन नक्सलियों ने आज आत्मसमर्पण किया है। तीन नक्सली में से मड़कम लोकेश उर्फ हुंगा, ये झीरम घाटी एम्बुश में सम्मिलित था। इसके छत्तीसगढ़ शासन द्वारा 3 लाख का इनाम रखा गया था। ये पूर्व कटेकल्याण एलजीएस डिप्टी कमांडर था। इसके अलावा वेल्ला उर्फ संदीप और उसकी पत्नी देवे, जिन पे छत्तीसगढ़ शासन द्वारा 1-1 लाख का इनाम रखा गया था, उन दोनों ने भी सरेंडर किया है। ये सोनाबेड़ा, धर्माबंधा, कोयली भीतर एलओएस के सदस्य थे। शासन द्वारा इन दोनों दंपति पे 1-1 लाख का इनाम रखा गया था। नक्सलियों की जो विचारधारा है, वो खोखली विचारधारा से परेशान होकर तीनों लोगों ने मुख्य धारा में आने के लिए आज मेरे समक्ष आत्मसमर्पण किया है। पुलिस अधीक्षक ह बताइन कि तीन नक्सली मन में मड़कम लोकेश उर्फ हुंगा, जो कटेकल्याण के रहने वाला हे, डिप्टी कमांडर रिहिस हे, ओखर ऊपर 3 लाख रुपए के इनाम घोषित करे गे रिहिस हे। उहें नक्सली दंपति वेल्ला उर्फ संदीप मड़कम अउ ओखर साथ में ओखर पत्नी, ये तीनों नक्सली मन ह आज आत्मसमर्पण करिन हे। पुलिस अधीक्षक ह बताइन कि ये तीनों नक्सली ला 10-10 हजार रुपए के सहायता राशि राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत उपलब्ध कराए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।